तो संगवारी हो, अभी सुबह के समय है और सुबह के सब काम हो चुके हैं सिवाय नहाए के, है ना। तो अभी नहाए जाने वाला हूँ, तो मैं सोचूँ थोड़ा से व्लॉगिंग कर लेता हूँ, काबर कि अभी मोला वीडियो डालना है, ओकर बाद फिर अभी फिर से फुर्सत, अभी वीडियो अभी नहीं बना पाहूँ। तो अभी मैं कमरा में आके बैठे हूँ और लाइट ह बंद है, बिस्तर विस्तर सब कुछ झाड़ू वाड़ू लग के और नाश्ता पानी के भी बर्तन धुल चुके हैं और ये तो लाइट आ गया। नाश्ता पानी के बर्तन धुल चुके हैं का? नहीं धुले हैं नाश्ता पानी के। हाँ, सुबह के बर्तन जो रहिस वो धुल चुके हैं, तो अभी बर्तन बचे तेला धो के नहाऊँ मैं। तो आप मन से ओखर से पहले मैं बात कर लेता हूँ कुछ कुछ, जो कि सबसे पहले मैं दरवाजा बंद कर लूँ, बहुत कंझट आथे। कपड़ा वाली मशीन चालू हो गई ना। तो हाँ जी, तो अम्मा से आप मन ला ऐसे फेस टू फेस नहीं मिलवा सकूँ अभी मैं, है ना। फेस टू फेस कहे के मतलब कि आप मन से बात नहीं करा सकूँ, बात करवाहूँ तो फिर रोए ल चालू कर दिही। हाँ, तो ओखर वजह से आप मन ला ऐसे दूर से दिखाहूँ। और अभी कहत हे कि घाट म जब पूरा सुहाग के सामान उतारे जाथे, तो वो वाले अभी जोन कुछ भी अम्मा पहिने रहिस हे, तो ओला दोबारा ओहर मतलब नहीं पहिने और ना ही अपन बहू बेटी ला भी दे सके वो चीज़ ला, है ना। तो जैसे कि बाबू के सपना रहिस हे कि जनवरी में ओखर बर लेने वाला रहिस हे, है ना, सपना का लइका वाला पहिराए के सब ला शौक होथे। तो बोले रहिस हे जनवरी में ले दूँ ओखर बर पायल, अइसे कहिके बोले रहिस हे। जनवरी पूरा एक महीना निकल चुके हे, फरवरी लग चुके हे। तो अभी कुछ कारणवश पैसा नहीं रहिस हे, तो अम्मा कहत हे कि ओला जोन कुछ भी है ओला निकाल देथव ऐसे करके, तो वही में फिर नानक बर लेही कुछ काही। तो आप मन ला मिलाहूँ जाहूँ तो दिखाहूँ, अम्मा ला भी दिखाहूँ। और अभी तक कुछ पहिने नहीं है, पहिर ले पहिर ले कहिके कहत हन तो पहिनत नहीं है। तो देखबो धीरे से सब कुछ होही, एके दरी कुछ नहीं होय है ना, अभी ओकर कुछ चीज़ के मन नहीं लगत है। तो और जो कुछ भी आप मन के कमेंट है ओकर रिप्लाई मैं ह ऐसे नहीं दे पात हूँ, सोचे हूँ ओखर बर कि एक वीडियो बनाऊँ, है ना। ऐसे नहीं है कि मैं आप मन के मतलब कमेंट ला नहीं पढ़ाऊँ, सबके कमेंट मोला पता है, है ना, सबके कमेंट मोला पता है। तो मैं एक ना ओकर बर अलग से वीडियो बनाहूँ, ऐसे कहिके सोचे हूँ, तो कुछ दिन के बाद मैं डालहूँ, अभी बनाए नहीं हूँ, सोचत हूँ बनाए बर, है ना। तो आप मन कुछ भी अगर बात करना चाहत हो, वैसे तो बात करतेच ह, कुछ पूछना होही, आप मन के मन में कुछ डाउट होही, तो ओला क्लियर कर सकत हो आप मन। तो कमेंट करहा संगवारी हो, और अपन मया दुलार बनाए रखा। तो मिलबो आप मन से फिर थोड़ा देर। तो संगवारी हो, अभी हमन ह सोनार दुकान पहुँच चुके हन और वहाँ आए के बाद म व्लॉगिंग करत हन। तो एती बर, का बोलथे, सबे झन आए हन, मैं धरे हन नानक ला, देखो मैं लेके बैठे रहे हूँ। एक ठो गाड़ी में हमन हन चार झन और एक ठो गाड़ी में अम्मा, नानू, गोलू तीनों झन। तो अम्मा ह बोले रहिस हे गाड़ी ले आ रे, ओती ले आत ले हमन ला टाइम हो जाही, नानक ला धरे हन तो रात बिकाल के हवा पानी लग जाही, अइसे करके। तो यही मन दोनों सारा भांटो भई के बाइक में जाबो, अइसे करके बाइक में ही लेके आगे रहिन हे। तो अंदर आते ही चाय वाले आगे रहिस हे और चाय एकदम गरम गरम रहिस हे। अम्मा के छोड़ बाकी हम सब कोई पिए हन। और एती बर का लेना रहिस हे ओला बता दिए रहे हन, आप मन ला दिखाबो अभी का लेथन ओला। अउ अम्मा के जो कुछ भी गहना रहिस हे ओला भी दिखाबो अभी आप मन ला। पंखा चलत हे एती बर, देख सकथो। अब एती बर ना का बोलथे, ठंडा अभी भी पूरा तरीका से नहीं गे हे, लेकिन ना कोई टाइम थोड़ा ठंडा भी लगथे और कोई टाइम ना गर्मी भी लगे लगथे। ऐसे टाइप के अभी सीजन चलत हे, मौसम चलत हे कहे तो। ये मौसम से लइका मन ला बड़ा देख के चाय हे अम्मा, गिराबे मत ओदे मोरे। तो आप मन ला दूर से मिलवात हूँ अम्मा ला, है ना, अभी ओकर से बात नहीं करात हूँ, इमोशनल हो जाही वो, अभी बात करही ऐसे सामने ऐसे कैमरा देखही तो, ओकर वजह से। तो पसंद करत हन सबे कोई और पहिना के देखत हन ओकर नाप के। और गाड़ी में लइका मन सूत जथे तो सो गे हेवय। यही हर तो, दे हर ठीक लगत हे, बड़े नहीं है का? बड़े हवे लेकिन कटवाए पड़ही। भाई के तो जेन पसंद आइस सुन रहो, वो ज्यादा बड़े लगत हे। कटवाही। थोड़ा सा। ऐसे ना, ऐसे। वो तीन चार मुर्गे छोड़। ये तो चैन से सुते हे। कटवाए लगही कहाथे ओला तो फिर। कैसे? कटवाबे तो फिर कटवा ले तो। पसंद आथे, जेन पसंद आथे तेन हो। तो अभी मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, अम्मा के जो कुछ भी पहिने रहिस ओला। अउ घर म नइ दिखा पाए हूँ, थोड़ा से जल्दी जल्दी हो गे रहिस हे, हमन अपन आपसी बात वात कुछ कुछ करत रहे हन ओखर वजह से, तो नइ दिखा पाए हूँ। अउ आके फिर यहीं पास आप मन ला दिखात हूँ। तो आप मन वैसे सब कुछ ला देख चुके हैं, लेकिन फिर भी थोड़ा पास से दिखात हूँ। ये हर ओखर पैरी ए, ये देख सकत हो। दीपावली के टाइम म पहिनाए रहिस हे अम्मा ला। पहली शुरू लच्छा पहिनाए रहिस हे, तो लच्छा ह ना थोड़ा सा रेंगे में बहुत परेशानी होत रहिस हे, तो ना ओला तुरंत बदल के फिर एला लेके आइस। अउ ऐंठी भी हे अउ बिछिया भी यही में रखा हे। अउ जब लच्छा ल पहिनाए रहिस हे ना दीपावली के टाइम में, तो बहुत दर्द करत रहिस हे कि नहीं पहिन सको कहे, तो बाबू हर ले आए तो पहिने बढ़िया दिखत हे, तब इस अम्मा देखे, मैं पहिरबेच नहीं करो ऐसे करके ना, बोल बहुत ज्यादा परेशान हाँ, इसने दे। तो फिर ना ओला तुरंत लेके गइस। ओ, उतने ठीक है। दुकान वाले मन बोलत हे कि आप भले ही नया में लेके आए, लेकिन वो पुराने के भाव में नहीं जाएगा, मतलब नया के भाव में नहीं जाए, पुराना के भाव में ही जाही, ऐसे करके बदल के ला रहिस ओखर बर। तो फिर ओला ज्यादा दिन नहीं होए पहिने, है ना, मतलब एहूच ला दीपावली के टाइम ही के समझ लेवा, लच्छा के बदला पैरी। तो अभी हमन हा चौपाटी के पास आ गे रहे हन, कुछ कुछ नाश्ता पानी करे, और हमन ला इहें बहुत टाइम हो गे रहिस हे, दिया बत्ती लग गे रहिस हे निकलत ले। तो बस तखतपुर आए के बाद इतना ही वीडियो बनाए रहे हन। और अभी हमन ह खात हन एक ठो भांटा भजिया और एक ठो आलू गुंडा, जो कि बहुत ही अच्छा बने रहिस हे, भले छोटे छोटे साइज रहिस, लेकिन बहुत अच्छा बने रहिस हे। ओकर बाद फिर हमन ह घर आके मिलत हूँ अभी मैं आप मन से। खाना पीना हमर मन के हो चुके हे, जेला भूख लगिस ओमन खाइस हे, जेला नहीं लगिस ओमन नहीं खाइस हे। थोड़ा सा ही बने रहिस खाना, काबर कि बाहर से नाश्ता करके आए रहे हन। और एती बर अभी मैं ह बिस्तर लगात हूँ, एती बर नीचे में कुढ़ो दे हूँ मैं ह सब बोरिया बिस्तर मन ला, अउ थोड़ा से झड़ात हूँ, काबर कि बिछे रहिस हे, एह मतलब गंदा नहीं होए। शाम के थोड़ा बहुत बैठे उठे हन ना, तो ओइल झड़ात हूँ। तो एती बर बस आज के वीडियो यहीं तक है, आप मन से फिर मुलाकात होही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।